राजस्व मंत्री जयसिंह अग्रवाल ह कोरबा के सड़क के उन्नयन बर केंद्रीय मंत्री नितिन गडकरी ल सौंपिस मांग पत्र। गडकरी ह सब्बो मांग ल पूरा करे बर मंच ले करिस घोषणा। लगातार 3 दिन तक लू चले के बाद प्रदेश म मौसम बदलिस करवट। गुरुवार रात रायपुर, बिलासपुर अउ दुर्ग समेत कवर्धा, जांजगीर चांपा, मुंगेली म तेज आंधी अउ बिजली के संग होइस बरसा। बिहनिया तक कई इलाका म बिजली रहिस गुल। राजनांदगांव म गुरुवार देर रात सड़क हादसा म कार म जिंदा जल गइस व्यापारी के परिवार। तेज रफ्तार कार के पुलिया से टकराए के चलत होइस हादसा। पति पत्नी समेत तीन बेटी के मौत। बता दन, शादी समारोह से लहुटत रहिन वापस। हादसा म सीएम भूपेश बघेल जताइस दुख। बरसा के कारण धरना स्थल म मौजूद आंदोलनकारी मन के होइस हाल बेहाल। आंधी तूफान के वजह से पंडाल के रॉड गिरे ले एक महिला होइस घायल। बता दन, अपन मांग ल लेके राजधानी म बीते 50 दिन ले लगातार हड़ताल म हे बिजली कर्मी, स्कूल सफाई कर्मी अउ स्वास्थ्य मितानिन। जंगली सुअर के दांत अउ पैंगोलिन के छाल तस्करी करइया तीन आरोपी ल जशपुर नारायणपुर पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी मन ले जंगली सुअर के दू जोड़ी दांत अउ 2 किलो पैंगोलिन के छाल बरामद, जेकर कीमत लगभग 60 लाख रुपया। नक्सल प्रभावित सुकमा जिला के एलमागुंडा इलाका म एक बार फेर जवान मन नक्सली मंसूबा करिस नाकाम। सर्चिंग म निकले जवान मन आईईडी बरामद कर करिन नष्ट। सुकमा एसपी सुनील शर्मा करिस घटना के पुष्टि। बलौदाबाजार पलारी थाना के कोसमंदा सोनार देवरी मार्ग म हाईवा के चपेट म आए ले एक महिला के होइस दर्दनाक मौत। आक्रोशित परिजन महिला के शव सड़क म रख मुआवजा के मांग ल लेके करत हे प्रदर्शन। सीतापुर सरगुजा के सरहदी गांव केरजू म तीन नकाबपोश मन कट्टा के नोक म कांग्रेस के वरिष्ठ नेता अउ व्यवसायी सुरेंद्र अग्रवाल के घर डकैती के घटना ल दिहिन अंजाम। पत्नी अउ बहू के सिर म कट्टा तान पइसा अउ जेवरात लेके होइन फरार। बेमेतरा जिला के बिक्री के अग्रवाल राइस मिल म काम करइया युवक के संदिग्ध परिस्थिति म होइस मौत। परिजन मन युवक के साथ कोई अनहोनी के कारण मौत होए के जताए हे आशंका। युवक के अचानक तबीयत बिगड़े ले परिजन मन ल मिलिस सूचना। कोरबा के शासकीय चिकित्सा महाविद्यालय के नाम होइस अब स्वर्गीय बिसाहू दास महंत स्मृति चिकित्सा महाविद्यालय। मुख्यमंत्री भूपेश बघेल के घोषणा म चिकित्सा शिक्षा विभाग के अपर सचिव नामकरण ल लेके आदेश करिस जारी। नक्सली मन प्रेस नोट जारी कर 25 अप्रैल के दंडकारण्य बंद के करिस आह्वान। नक्सली नेता नर्मदक्का के मौत के जिम्मेदार शासन प्रशासन ल ठहरात इलाज के नाम म लापरवाही के लगाइस आरोप। बिलासपुर के मस्तूरी क्षेत्र म एक मूक बधिर नाबालिग से दुष्कर्म करइया आरोपी ल कोर्ट ह सुनाइस 20 बछर के सजा। आरोपी ह सजा से बांचे बर पीड़िता से कर लिए रहिस शादी। बता दन, 2019 म 15 वर्षीय मूक बधिर नाबालिग से आरोपी ह दुष्कर्म के घटना ल देहे रहिस अंजाम। कोर्ट कहिस, पीड़िता से शादी कर लेहे से अपराध के गंभीरता नइ होवय कम। जशपुर पंडरापाठ पुलिस चौकी म तैनात सीएएफ जवान के ड्यूटी के दौरान छत ले गिरे से होइस मौत। मामला के जांच म जुटिस बगीचा एसडीओपी समेत सीएएफ के अधिकारी। मृतक जवान जशपुर जिला के घाघरा के बताए जाथे निवासी। जशपुर पत्थलगांव के दुलदुला थाना क्षेत्र म एक बार फेर देखे बर मिलिस कुदरत के कहर। आकाशीय बिजली के चपेट म आए ले एक युवक के होइस मौत। बता दन, घर म बिजली गिरे से दीवार म दब के सोए युवक के होइस मौत। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के तत्वाधान म बेमेतरा जिला म निकाले गइस बूढ़ा देव यात्रा। किसान नेता योगेश तिवारी हरा झंडा देखा के करिस रवाना। 23 दिन तक जिला के हर गांव के मंदिर ले चुटकी चुटकी माटी लेके आघू होही रवाना। कोरबा म गुरुवार के 11 बछर के एक लइका ह ईंटा से सिर कुचल के 4 बछर के मासूम के करिस हत्या। देर रात झाड़ी म पड़े मिलिस लइका के शव। डॉग स्क्वाड के मदद से आरोपी लइका ल पकड़िस पुलिस। आरोपी ह खुन्नस के चलत हत्या के कहिस बात। आरोपी आदतन बाल अपचारी हे अउ चोरी समेत दूसर मामला म जा चुके हे बाल सुधार गृह। छत्तीसगढ़ अठोरिया यादव समाज 24 अप्रैल इतवार के दिन झलमला म करइया हे एक दिवसीय महाधिवेशन। दिन भर के कार्यक्रम म सामाजिक चुनाव, पदाधिकारी मन के मनोनयन के संग सामाजिक समस्या के निराकरण अउ सामाजिक विकास के योजना के करे जाही तियारी। मुख्यमंत्री भूपेश बघेल दुर्ग म अमृत मिशन योजना के करिस शुभारंभ। दुर्ग म घलो रायपुर के जइसे बनही होलसेल कॉरिडोर। जिला मुख्यालय म जिला उद्योग अउ व्यापार केंद्र के नवीन कार्यालय भवन के लोकार्पण समारोह म उद्योगपति मन के मांग म सीएम करिस घोषणा। भिलाई म गुरुवार देर रात आंधी तूफान के चलत होइस एक बड़का हादसा। तीन मंजिला मकान के सीढ़ी वाला टावर के ऊपर के पैराफिट दीवार के गिरे ले बगल के मकान म सोवत 12 वर्षीय मासूम के होइस मौत। बिलासपुर सीपत रेस्ट हाउस म आम आदमी पार्टी के 23 अप्रैल के पहला बैठक। कार्यकर्ता सम्मेलन, आगामी विधानसभा चुनाव ल लेके बनाए जाही रणनीति। प्रदेश संगठन मंत्री भानु प्रसाद चंद्रा, जिला अध्यक्ष सलीम काजी पर्यवेक्षक समेत संगठन के पदाधिकारी मन रही मौजूद। बैठक ल लेके कार्यकर्ता मन म हे उत्साह। ज्यादा से ज्यादा लोगन ल बैठक म शामिल होए के करे गए हे अपील। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।